जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के राजमनी सीजी ब्लॉग में। आशा है संगवारी हो आप सब बढ़िया हो, हमू मन बढ़िया संगवारी हो। तो अभी दोपहर के टाइम हो गए, दोपहर के ब्लॉग शूट करत हूँ। अब अभी आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा। का बड़े कांटा बन गए हे मोर ह, बहुत ज्यादा रात दिन लड़थे मोर मेर। नान नान बात ला धर के एक कनक ला रोज दाल बनात हूँ एदे, अउ करेला आलू के सब्जी बनाए हूँ, त आलू आलू दे दे छांट के दे हूँ, दाल ला दे हूँ, तबो ले एकर मुंह फूले हेवय मोर बर चीला रोटी बना के। आजकल कहाँ नमक चावल पाहा, तो चीला रोटी बनाहा। मोबाइल में फेंक दूंगा। वो देखत हस कैसे बोला, सब ला तो देखबे तोर मैडम ला भेजिया। हाँ, अइसने अइसने बोलथा जाओ। अभी देखा संगवारी हो कै बजे हेवय, ए दे, 2 बजने वाला हेवय, 10 मिनट कम हे। अक्षत ला लाए बर गए होवय एकर पापा ह, और टीवी चलत रही तेला बंद कर दे हवं ताकि जल्दी ये ह खावय कहिके। तबो ले एकर नाटक हेवय, नहीं खावत हे। जब तक ये मार नहीं खाही तब तक खाए नहीं। और रोज के नाटक हेवय, मोर अउ अक्षत में दिन भर लड़ाई करथे। अउ एकर पापा आथे तहन कुछु नहीं कहे रही, तबो ले मोल परेशान करत रहिस, मोल मारत रहिस कहिके ऐसे ऐसे बोलथे नहीं के झन पूछ, अतना झूठा हेवय। सब बोला एला एकर मैडम ला भेजिया आज, त आप मन से बाद में मिलहूँ, ठीक है संगवारी हो। चल ठीक है, कुछ बोल त, बोल ना, नहीं बोलत। अब आज ग्रीन डे रहिस हेवय, के जन पहिन के गए, भूरी बन गए रहिस स्कूल, हैं? यहाँ करो ना कैमरा को। हैं? कैमरा को यहाँ करो। कैमरा कहाँ करा? ए, अंग्रेज, जल्दी खा। अब ठोकिया तो जल्दी खा। ए दे भैंसा खाए से नहीं हेवय, देखा संगवारी हो, ए दे अक्षत आगे ओकर बैग रखाए हे, ए दे अक्षत। मैं आपको कुछ भी नहीं बोला। और ये ना मुझे ना जबरदस्ती बोल रही है। जबरदस्ती कोई नहीं बोला, मैं वीडियो दिखा दे हूँ। दिखा दो। हाँ। भड़का रही है का रे? पानी गिरत का अक्षत? हाँ। लो ना, खा लो ना बेटा, जल्दी। नदिया में कते कन मछरी मरात हे? पापा तो लाए हो ना? कुकरी को? लाए हो? काबर नहीं लायस? आ, दुकान भी बंद हे। हाँ, दुकान तो बंद है बेटा। दोपहर के दुकान बंद रहिथे रे मोटू। अक्षत करत हेवय, पढ़ाई कर रही, दे लिखत हेवय। ये लो। अउ ये ह निकालत हे दे। पापा, ये लो। ये तो दाई, कहाँ ले पैसा पा गे, देख तो ये दे। छुपा के रखा हूँ। अरे छुपा, मेरे पता है कहाँ से मिला है। कहाँ से मिला है? रखा था। सेफ्टी का। हाँ रे। दिखा, अउ हेवय का? नहीं, और नहीं है। मैं खोलूं? मैं खोलूं। नहीं है? हाँ। ओला रखे रहिस हेवय, ओला याद भी है, तेला देख ले। मम्मी, मैं बता। पेचका नाक, चपटा नाक, छेदरा। समय में निकालना चाहिए कहते। हाँ रे। दो, दो, दो। हाँ, ये मैं आ गया हूँ। अच्छा, तो निकाला ना पैसा को, तो दे देना बेटा, वो खोज के निकाला, तेरे को तो पता भी नहीं था। तो संगवारी हो, अभी हो गए हे शाम के टाइम, शाम नहीं, एकदम दिन डूब गए हे, रात हो गए संगवारी हो। तो मैं अभी आए हूँ खाना बनाए बर, ये देख सकत हो, रात हो गए हे, ये पूरा अंधियार हे अंगना ह। अउ मैं किचन में आए हूँ, लइका मन देखते हे टीवी, अउ मैं खाना बनाहूँ, सोचत हूँ कुछ सब्जी नहीं है, अउ मटर भिंगोए हन संगवारी हो, ये दे, लेकिन एला सबेरे बनाहूँ कहत हूँ, सब्जियों नहीं कुछ, तो थोड़ा से दाल बचे हेवय, तो आलू के भुंजिया बनाहूँ दाल के संग, ऐसे के आलू निकाले हूँ अभी, खाना भी नहीं चढ़ाए संगवारी हो, तो खाना बना लेथों जल्दी से। लइका मन घर में अकेला टीवी देखत हे, रात हो गए हे, एक कनक में फिर आथे घर में, और दिन भर पानी सिटी सिटी गिरत हे सावन के महीना, है ना। तो चला संगवारी हो, ब्लॉग वीडियो यहीं तक रखत हूँ, वीडियो ला लाइक कर दे, कमेंट कर दे संगवारी हो, बाय बाय।